11 च्वसुया शीर्षक दु, जिगु न्हापांगु सँ देय् यात्रा। च्वसु थुकथं दु। नेपाल सम्बत 1061 जिमि पाजुपिनि ल्हासा ब्वनेकुथिइ बन्जाः जुयाः बने ज्यायेत वनेमाल। उकिं जिमि मू पुरोहित मरु, ग्वाहांछि मुगःयाम्ह हिरामान बज्राचार्यजु, अले वसपोलया काय्‌चा भाजु मरु, छ्वसुपाः बाःयाम्ह भाइकाजी चचुपा यानाः निम्हय्‌सिपाखें जि बनाथया ह्याउँ तपुलिं पुयाः जिमिगु सुन्निगु चुकय् थःगु छेँखां दिगि दिगि थ्वय्‌कं मंगलास्तु त्वत्वः ब्वंकाः छेँय् सगं कयाः ममरु ममरु नुगः मछिंकाः थःगु छेँ त्वःताः क्वनिपाखे ल्हासाय् वनाछ्वया। जि कलकत्ताय् आखः ब्वनाच्वनाबलय् जिमि तुलरत्न कसाः ककाजुं his master भ्वाइसयागु ग्रामोफोनं हाय्‌कूगु रेकर्डया म्ये छपु लुमंसे वल। मेलवा देवी श्रेष्ठं हालातःगु पुम्वःसां व म्ये थुकथं जुल। झाल प्राण परदेश नुगल मछिन रे दैव, सुथ जुइ कःसि वने तुइक च्वापु खनी रे दैव, व हे च्वापु खनेवं जि प्राणनाथ लुमंसे वइ, बहनी जुइ क्वथाय् वने लासा फांगा खनी रे दैव, व हे लासा खनेवं जि प्राणनाथ लुमंसे वइ। परदेशं चिठी वल, मनू झिकु थाहां वल, व हे चिठी प्वलाः स्वयां प्राणनाथ मन्त धाल, हाय हाय जि प्राणनाथ, आव गन दर्शन याये। प्यन्ति कलकत्ताय् च्वनाः थःपिन्त माःगु तक वस्तु सामान न्यायेन्यः यानाः कालम्बुइ जुका। थन नं हानं छवाति विश्राम यानाः धालाथिबा, धालाथिबा धयागु ल्हासा वनेत खच्चर बालं काये वइत धालाथिबा धाइगु खनी। धालाथिबा याये माःगु मरु, थःपिनि हे ताःथें, ताःथें धयागु खच्चर, थःपिनि हे ताःथें दु, वान्दी व दोर्जे धाःपिं थेबा, थेबा धइपिं चाहिँ सल्च्यः धाःपिं थेबा सल्च्यः निम्ह दु। ह्याउँक रंगं छिनातःगु च्वांमः छप्वाय् नाप गंछः घाकातःपिं 15 म्ह 16 म्ह लहिनातयापिं थःपिनि ताःथें थ्यनेवं कालिम्बु त्वःताः थनिंनिसें ल्हासा मथ्यंतले न्हिथं थीथी थासय् ध्वंम्वः धाःथाय् बासं च्वनेमाल। कालिम्बुं पिहां वनाः पेटुंगय् बासं च्वना। सके थ्व गां उबलय् सिक्किमय् छगू गांचा जुइमाः। बासं च्वनाः पचः न्ह्यःने चौरय् द्वहं छम्ह तानातःगु सिँया किलय् खिउँथां चिनातल। जिपिं बासं च्वनाः घौछिति जाःबलय् ध्वंक छकः हाःगु ताये दु। जिपिं बासं च्वनेथाय् वनेत पसलं दुहां वनेमाः। च्वफाय्‌त पिने वनाः ला द्वहंया ला मीत खः खः चुपिं कियाच्वन। जि ला गरखय्‌सिक नवयाः घच्चाया वल। द्वहंया ला न्याः वःपिं ग्वाः ग्वाः पसलय् मुनाच्वन। जि ला ई जक चिति चिति फाये माल। कपाः स्याःगु सह यानाः सह याये मफुत। सारीद्वहं निचाकं लखं छकलं घ्वन्हिना छ्वयाः भचा याउँल। थुकुन्हु बहनी नसा जिगु कथिं क्वहां हे मवंक द्यना छ्वइम्ह मिस्त कन्हय् सुथय् न्हापां द्यः तसकं खिउँनिबलय् थेबातय्‌सं थना यंकल। गुँया जक बहबह थाहां हुँ, क्वहां वा उलिं का। कि मखुसा छ्वाःगु खुसि सीसीतं मदिक्क वनाच्वनेमाल। गुँया न्हाय् छपु पूसा हाकनं मेगु खनेदया वइ। न्हापां ततःमागु सिमा खनेदुगु स्वस्वः खँ खं थज्याः वंलिसे कथं चिचिमा जुया वंवं गुँ हे ब्याक्कं सिमा धइगु हे नाम निशान खने मदय्‌क गुँ छगुलिं नांगां जुयावन। जिपिं गुँ गया वनागु मध्ये जरि ला दक्वसिबय् तःजाः गुँइ थ्यंबलय् ला जिमिसं न्ह्याइपु धाःगु उलि थुलि हे मरु। गुँ छगुलिं भासा भासा वंगु च्वापुं त्वपुयातल। न्हिलां न्हिले पी मफय्‌क थःथःपिं छम्हं मेम्हय्‌सित च्वापु तिकं उखें थुखें कय्‌कू कय्‌कूं म्हिताः स्वर्गय् मज्जा लुतय् यानाच्वना ला घाः गुलि म्हाइपुक थेबात वयाः जिमित गं वल। थन थथे सनादी मज्यू। सालुगु व छ्वासुगु तःगाः च्वापुगालय् दुनावनीगु जोखिम व सम्भावना दु। थौं वा नं मवः भाय्, च्वापु नं मगाः, दन्न निभाः थिनाः द्यः भिंगुलिं झीगु भाग्य जुल का। नत्रसा वा वःसां वा च्वापु गाःसां झीगु सफर कष्टकर जुइ। हानं हुरि फय् जक वःसां अथे हे झीत दुःख जुइ। किन्टु थुपिं नितां जुइगुयात हुर्ग्याबा धाइ। आपाः यानाः थन व घुइँनाइ जुइगु हुर्ग्याबा तसकं प्राणघातक जू। झीगु म्हय् हिनुपतिं न्ह्यानाच्वंगु क्वाः हि छथुं चिकुं पुनाः ख्वयाः म्वाःम्वाकं लजुवात थारि गथे च्वनाच्वन अथे आकाझाकां सिनावनी। सदां लँय् जक जुइमाःपिं जिमिसं स्वये हे जिपिं नाप नतू वःपिं दुरुस्त म्वानाच्वंपिं थें अथे हुर्ग्याबा कयाः लँ दथुइ दनाः सिनाच्वंपिं लजुवात गबलें गबलें द्वः दु। छथ्व लाखमं प्यंकिल कि थाकरक क्वदल धाइ। लजुवाः ताःथेतय्‌सं क्यंगु लं मजूसा बेपत्ता जुइक तःगालय् कुतुं वनी धाल। उकिं च्वापुइ म्हिति दिनाः ताःथेत वंवं थासं जक जिपिं च्वापुइ ज्वाइँ ज्वाइँ पलाः छिना वना। द्यः तुइतुइ धाःबलय् दनावनीपिं जिमित न्ह्याबलें 12 बजे तितिनि बासय् तइ। बासय् थ्यने छगू निगू न्ह्यः छम्ह थेबा बल्लाःम्ह ताःथ गयाः न्हापांक वनी। बासं च्वनेथाय् थ्यंकाः माःमाःथाय् बँ पुनाः व हुइ हाय् यानाः सफा सुग्घर याना तइ। अले माःगु तकं ज्वरय् यानाः जिपिं थ्यनेसाथं नकेत नसा ज्वरय् याना तइ। लँय् तसकं न्यःगुलिं नसा नं उलिसा थुलिसा मरु। झीथाय् सल गयाः याकनं वने थें मखु अन। न्ह्याथे म्हाथे तिकिं छपलाः निपलाः छिछुं ताःथय् गयाः वनेमाः। प्यं स्याइगु धयां ब्याःगु मखु, गबलें ला प्यन्हय् घाः नं जू। म्हाइपुगुलिं यानाः ताःथि गयाः वनाच्वंसां आनाः न्ह्यः वयाः ताःथिया म्ह घाःपाः जुइक कुतुं नं वनी। बानी बितिके तसकं फय् वइगु जुयाच्वन, उकिं बानी इलय् बासं च्वनेमाल। ज्या छुं दु मखु, म्हाइपु छायेत तास म्हितल कि ख्याःखी यानाः न्हि बिका छ्वत। बासय् न्ह्याःपिनि सफू स्वयाच्वनी, जि ला गबलें कापि स्वयाः थःगु पाठ घोखे यानाच्वनी। उकी झीगु भाषां सय् भाय् सय्‌केत च्वयातइगु जुल। छखे जि यक्व ज्याथः जुयाः उमेर आपाः मवःनिम्ह ल्याय्म्ह मेखे सय् भाय्‌या खँल्हाबल्हा झीगु मांभाषां ल्ह्ययाः च्वयातइगु कापि स्वस्वं कक्षाय् आखः ब्वने थें सय्‌केगु कुतः यानालिं जि ला याकनं सय् भाय् ल्हायेगु ताकतुक सय्‌का कया। अले हाकनं सयेमा मसयेमा, पाय्‌छि जुइमा मजुइमा न्ह्याम्हलिसेनं छालय् ग्ययाः मासां म्वाःसां सय् भाय् ल्हाना जुया। थन थाय् थासय् थ्वम्ह धाःगु आपालं गांत ध्वदुत। ल्हासा वनाच्वंपिं जिपिं ग्याक्क ताःथें भयंकर तःजाः गुँया च्वखा सिथं सिथं वनीगु इमिगु बानी। गबलें खवय् स्वःसा सप्त पाताल, उकिं मग्याकेत जवय् गुँपाखे जक स्वयाः वनेमाःसा अथे तुं गबलें हानं खवय् गुँपाखे जक। गनं हे लँ छतिं बांलाःगु मखु। न्ह्याथाय् स्वःसां छ्वां व गाः व मुक्कं ल्वहं बगर जक दु। गनं गिनं खुसिं नयाः लँ जुइ हे ग्यानाः तसकं चिब्लाः जुयाच्वंसा गनं खुसिबालं त्वपुयातःगु लँपु छ्याम्पां छ्याम्पां जुइमाः। क्वसःसा मिखां न्ह्याये मदु, सप्त पाताल जुइक गुँया च्वका च्वकां जिपिं ताःथें गयाः न्ह्याः वनाच्वनीगु। तुइसे च्वंगु निर्मल सुपाँय्‌या धिकं धी जि मेसिकं आपालं क्वय् घुसुं न्ह्यानाच्वनी। धर्मया नामं गुज्वः जक मिनत व परिश्रम तूगु जुइ धाःसा उपाय मछि माः तःजाः मछिंथाय् गुँया च्वकाय् तःखागु गुम्बा दय्‌काः लामाजुपिं धर्म यानाच्वनी। स्वये ग्वाथिमाथि ल्ह्वंपिं व बल्लाःपिं गेरु वस्त्रं पुनाः गैंडमेय् निकू थें न्ह्यःने छ्वां छ्वां वःगु च्वका लूगु म्हासु तपुलि पुयातःपिं रिम्पोछे, घेलुङ व धापा लामाजुपिं ध्याङ ध्याङ न्याबाजं थानाः छ्याङ छ्याङ ख्वालिमालि थानाः भ्वाँय् भ्वाँय् काः वा पेंताः थें ज्याःगु ताहाः बाजा पुयाः छ्यः तम्ब यानाच्वनीबलय् जितः ला तसकं अजू चाल। स्वर्गय् द्यःपिं विचरण याना बिज्याइ थें जि नं अन आनन्द मनं याउँक चाःहिलाच्वनाति ग्यंक जिगु दुनुगलय् नैसर्गिक सुखानुभूति प्रवाहित जुल। फारिचौं तापाकंनिसें स्वयेबलय् थनया छेँ व गुम्बा ल्वहंतं दनातःगु अतिकं बांलाः जू। तर थःपिं च्वनीगु क्वथा छगू जक गुरु रमुचि, साङ्ग्ये नोर्बु, पद्मसम्भव आदि देवतापिन्त खातां क्वखाय्‌काः न्ह्यःने वहःया न्हसगः तिनय् हिन्जो स्याबा यानाः तसकं सुचुपिचुक बांलाक छाय्‌पाः तइ। मेथाय् स्वःसा फैगः थें फोहर व बांमलाः। समीतय् न्हिथं सुथय् ख्वाः सिलेगु दस्तुर मदु। गुम्हेस्यां आपाः यानाः समीनीतय्‌सं मिखा निगः जक प्वाल प्वाल खने दय्‌क ख्वाः छपतं हि खयलं तःन्हुतक हाकुक पाना तइ। जिं बिचाः याना कि जि बचा दिकःबलय् मचाबलय् जूसा व ख्वाः थ्वखा मदय्‌क ख्वालय् हाकुक पानातःपिं ककूनिसें पाल तक ख्वातु नबुया तःपाः भान्तालं फिनातःपिं समीत खनीबलय् लाखय् लःसिं जकं ध्वः मदु ला धकाः जितः मनय् धुकुधुकु मिनाः ग्यासे वइगु मखा जुइ। जिवं तिवं बल्ल ल्हासा वने लँया बातं फारि झ्वङ थ्यन। झ्वङया अर्थ अड्डा खः। च्वयेबलय् फाग्रि च्वःसां सेंतय्‌सं म्हुतुं फारि जक उच्चारण याइ। थन थःपिनि कोठी दुगुलिं छन्हु अप्वः दिनाः लँया त्यानु लंकेया निंतिं झासु फिना। फारि धाःगु थ्व शहर सँदेया विशेष यानाः दकलय् तःजाःगु माथं वंगु थाय् जुयाच्वन। जिगु बिचारं रुफ अफ the world धाःगु काराकोरमया सिकं जक क्वसंगु थ्व थाय् जुइमाः। थन भचा जक जिपिं ब्वाँय् जूसां उघ्रिमय् स्वाँय् स्वाँय् वये धुंकी। तःजाःगु बस्ती जुयाः थन झी गुम्हेसितं मफाःगुलिं कपाः स्याइगु भचा इकु इकु धयावः थें ज्वःगु तःजाः ल्वचं कये यःगु जुयाच्वन। थ्व ल्वचं कयाः तःम्ह हे लँजुवाःपिं थन मदये धुंकल धइगु नुगः मछिंगु खँ न्यना। लिपा जिमि तुलरत्न कसाःककाजु नं जितः ह्यू झाःम्ह थनया आकाझाकां म्ह मफय्‌काः छन्हु हे दिवंगत जूगु जुयाच्वन खनिसा। धुइनाफाँट फारिं पिहां वनेसाथ च्वय् न्ह्यानाबलय् छगू मिखां न्ह्याये मदुगु भराय्‌धंगु मरुभूमि ख्यः ध्वदुल। वं वं आय्‌बुल, तर थ्व ख्यः धाःसा फचाःगु हे मखु। सुथ न्हापां खिउँ खिउँ धाःगुलिं थन छुं खने मदु। लँय् याक व ताःथें वनाच्वंगु पलाख्वाँय् जक क्वथिक स्वःसा खने दु। लिपा जूलिसे निभाः तन्न थिनावल, स्वसःथाय् फिसः हे फिसः जक। न्हापां बुलुं फय्‌वल, कथं थुकिया गति तःच्वया जक वःगु मखु, थुकिं पुइकाःगु चिचिगःगु त्यापिं ख्वालय्‌के ख्वालय् कय्‌केगु छुनाहल। प्रायः सकसिया मिखा निगलं त्वपुगु तःफिगु खाया सुलुचं तया वनाच्वनागु त्याफिं कःसां भय् ला मन्त। अपाय्‌मछि तःफाँट ख्यलय् छथासं मेथाय् फिं पुइका यंकाः चिचाग्वःगु गुचा थें व गजू मदु तःग्वः अशोक चैत्य थें च्वंगु फिदुया फिदु जक थाय् थासय् खने दु। थ्व ग्यानापु ख्यः तःफाँट व ताहागुलिं बाय् थ्यंकेत नं ताःईकाल। लिपा निभाः नं बुलुया वन, हुर्र हुर्र जक मदिक्क फय् वयाच्वन। जितः ला मन हे थुं दिक व म्ह छम्हं थरथर खानाः चिकुयावल। जिगु वाकुधि नितिकिं नं दिपाः मदय्‌क तार्र न्यानाच्वन कि च्वन। ताःथें गया वनाच्वंम्हय्‌सिया जिगु म्ह छम्हं उखे थुखे संके मफय्‌क थार थार छु जुइ धुंकल। न्हापांनिसें जितः बिचाः यानाः ल्यूल्यू वःम्ह जिमि वान्डुइ थेबां डाक बंगला थ्यनेवं जितः ताःथिम्हं तीजक क्वकयाः दुने यंक खतं मि पंकाः भुतुलिइ थ्वँ भचा दाय्‌काः क्वाःगु त्वनेबहः जुइवं जितः घ्वात घ्वात त्वंकल। भचा जायेवं वचुया वंगु जिगु ख्वाः स्वये जियाः उसिं सना हल थें मस्यू जिं मचाः। थन भचा ताउत आराम कयाः हाकनं च्व न्याना छ्वया। बल्ल बासय् थ्यंकाः सन्तोषया सासः ल्हानाः धायेमाल, जिगु जीउतापर चिकुं पुइकाः थुलि कष्ट जिं गबलें नये मनंनि। प्यत्याः पुखू। लँय् वं दथुइ छन्हु मिखां न्ह्याये मरुगु भराय् धुंगु प्यत्याः पुखू ध्वदुल। थ्व पुखू नं गजब हे खने दु। थ्व पुखू थौं खने दुसा कन्हय् खने मदयावनी, हानं हानं बराबर खने दयावइ। न्ह्यःने खने दुगु गुँया न्हाय् छगू पुल कि मेगु खने मदुगुलिं आः ला मेगु न्हाय् खने दइ मखु ला धकाः च्वंसा हाकनं हाकनं थुजःगु हे मेगु न्हाय्त जक आय्‌बुक पुलाः वनेमाला वइगु खने दयावइगु। प्यत्याः पुखूया सिथसिनं थुखे पर्वतं क्वन्ह्यानाः स्वाः वइगु चिपु खुसित पुलावं वना। अले पर्वत क्वसंया जगां जगां जक म्हाइपुक थुकथं च्वन्ह्यानाः वनाच्वनेमाल। तःन्हुमछि खच्चर गय् वनीगुलिं गुलिंसिया ला प्यन्हय् ला घुसघुस न्ह्याःगुलिं घाः जुइकूसा गुम्हं म्हाइपुगुलिं लँय् हे न्ह्यलं ब्वानाः खच्चरया म्ह कुतुं वःपिं नं दु। थ्व प्यत्याः पुखू छगुलिं गुँइ च्वय् हे हिमालय् च्वापु नायाः क्वन्ह्याःगु खुसिचाया लखं जायाच्वंगु खः। थ्वति भयंकर तःधंगु पर्वत पुखू सन्देशय् मेगु दु धइगु मन्यनानि। थ्वसिकं चिचिधंगु थुजःगु पर्वत पुखू थन घन्यारौं दये फु। थुजःगु पर्वत पुखू सन्देशय् छगू दुगु जुयाच्वन, तःधं दये धुंकल लुमंके मफु। थ्व पुखू शुद्ध चान्हय् गुँ च्वलं वयाः तज्याःगुलिं थुकिया क्वन्ह्याःगु छ्वाःगु लखं थबैलय् च्वंम्ह नांदंम्ह ल्हासाया वन ज्याय्‌त झाःम्ह बागमान तुलाधरजु झीगु सरदहर तातोपानी बासं च्वनाः द्यनाच्वंम्हय्‌सित आइबा धाये मलाकं आकाझाकां चुइके यंकाः मतिवं सित धइगु दुःखदपूर्ण घटना जूगु जिं जक स्यूगु मखु, दसिया रूपय् थ्व खँ न्यनातःपिं नेवाःत आः तक नं ग्वाः ग्वाः दनि। थ्व दुर्घटनाय् लानाः मरुम्हय्‌सिया कलाः, काय् व म्ह्याय्‌पिं आः तकं जीवित हे दनि। तःधं मदुनि, झीगु नेपाल अधिराज्यया थनिंपाखे हिमालय् गुँइ छ्व रोल्पाला छु मसिया धाःगु थुजःगु हे छगू पर्वत पुखू तज्याइगु झीथाय् हल्ला दुगु खः। थ्व समाचार जिं छगू पत्रिकाय् खंगु खः। थुकिया किपा तक नं बियाहःगु खः। थ्व पुखू तज्याःगुसां झीत नं आपालं हानि जुइ फु। झीगु भाग्य धायेमाः, थ्व पुखू तमज्याःगुलिं झीगु पकाः फालाः वन। थ्व प्यत्याः पुखू सिथसितं जिमि च्वन्ह्यानाः वनाच्वनाबलय् तापाक थुकी नाना प्रकारपिं ह्याउँ वं, वाउँ उचु व ह्याउँ म्हासु छ्यं दुपिं लः हे सुसन्दं लाल कयाच्वंपिं जिमिसं खना। झीथाय् गबलें मखनापिं, तर झीथाय् सर्गतय् तापाक माःचिनाः स्वये हे न्ह्याइपुक न्हापा गबलें गबलें ब्वया वइपिं क्वलं खात, गुपिन्त झीसं सलां त्याः झंगःत व लः पापी तितित्याउँ नं धयाच्वना। जिमिसं खना। जिमिसं छुं मधाःसां जिमि थेबा दोर्जें पुखू सिथय् मग्यासे वयाच्वंम्ह छम्ह तुयुम्ह राजहंसयात स्याना हयाः ला दय्‌काः नकल। थ्व पुखुलिं पर्वतय् ताहाकय्‌क नागा ब्वलि कयाः मिखां न्ह्याये मदय्‌क चाःहिलाच्वंगु दु। तालां थ्व पुखू निर्मल लखं जायाच्वंसा चिकुलां थुकिया लः छदिचिंक च्वापुइ ख्वयाच्वनी। न्हापां जिमिसं थुकिया लः जक खनागु कथं थ्व पुखूया द्यःने चिचिकुगु बरफ टुक्रा इल्ल लिं पुयाच्वंगु खनेदत। थनं च्वय् थ्व पुखू सालुक धीचिनाच्वंगु खनेदत। थ्वयां च्वय् ला थ्व हे पुखुलिइ ततःधिगु, ततःफिगु, ततःफाःगु फाँट फाँट च्वापुति नायाः चिरचिर बायाच्वंगु नं जिमिसं खना। अले थ्व पुखू चिकुलां तसकं ख्वातुसे धीचिंक ख्वयाच्वनीबलय् थुकिया च्वापु द्यःने लँजुवाःत ताहाः लँ वनेमाःगु म्ह चाय्‌काः चिहाः लँ जुइ धकाः जिमित थेबा बान्हदुं नं कन। दमोली व धाम्पापाचि। प्यत्यां च्वन्ह्याः वनीबलय् थुपिं निगुलिं सँय् गां लँय् लाः। दकलय् न्हापां वइगु दमोली ला प्यत्याः पुखू सिथय् तुं लाःगु गां जुल। थन छन्हु बासं च्वना। थनंलि गुँ जक गयाः न्हिच्छि म्हाइपुक थाहां वनेमाःगु जुल। हरे दैव, गुबलय् जक थ्व थाकुगु गुँ गयेगु फः चाइ धकाः जिमि मतिइ लुयावइगु। न्ह्याक्व गयाः वंसां उतिकं च्वय् गयाः वनेमाःगु, तःस्वाःगु गुँ फुचाःगु हे मखु। अथे हाकनं जिमि गयाः वनीपिं ताःथितय्‌सं गुँया च्वका सिथ सिथं जक वनाः हाय्‌कूसे म्ह हे जीउ मदय्‌क जिमित यंकीगु जिमिसं सह यानाः सह याये मफु। लँय् दथुं वनेत लगाम सालीगु नं मदु। ताःथें मगःसें वनेत धायेत जिमिसं फुगु मखु। ताःथित हे गबलें गबलें न्यलाः स्यें स्यें फुं फुं वय्‌काः दिनाः झासुं फीगु जिमिसं स्वयाच्वनेमाः। सिथं वंम्ह ताःथिया छुं जुयाः लुफिं हानाः कुतुं वःसा सप्त पातालय् थ्यने मलायेवं हे जिपिं मुक्ता मदय्‌क परमधाम थ्यनी। म्ह हे चिकचिक वनीगु, क्वय् मछ्वसे च्वय् गयेमाःगु गुँ जक स्वयाः जिपिं वनेमाःगु जुल। थुकथं आय्‌बुं बल्ल जिपिं बासं च्वनीगु गां धाम्पापाचि थ्यन। थ्व थाय् समुद्र सतहं 18,000 फुट च्वय् लाःगु जुयाच्वन। थ्व धाम्पापाचि तःजाःगु गुँ साप ग्यानापु। थन नं बराबर वा वयाः प्वँ गइबलय् ग्वःफय् वल कि हे हुर्ग्याबा जुइ। जिमिगु भाग्यं जिपिं थन थ्यंबलय् द्यः भिनाच्वन। थुकिया भान्याङ पुलाः क्वहां वयाः अन्दाजी बच्छि थ्यंसांनिसें तापाक यानं हे ब्रह्मपुत्र नाग बिलि कयाः क्वन्ह्यानाः वनाच्वंगु खनेदत। थ्व खुसि गबलें खने दुसा गबलें हानं खने मदयावनी। जिपिं गुँया क्वय् थ्यंबलय् थ्व खुसिं भचा तापाक च्वंगु छगू गामय् बासं च्वना। ततःगः ल्वहं बगरया बगर जक दुगु लँ थाहां हुं क्वहां हुं यानागुलिं जिपिं ला तसकं न्यल। ब्रह्मपुत्र खुसि। थ्व ब्रह्मपुत्र सँद्यःया दकलय् नांजाःगु तःधंगु खुसि धाइ। ल्हासा वनेत थ्व खुसि मछिंसे मगाः। थुकित सेंतय्‌सं साङपो धाइ। बर्खां थ्व खुसिया न्ह्याइगु गतिया धार तःच्वःगुलिं तसकं ग्यानापु धाइ। बर्खां वा वयाव तालां च्वाफु नायाः गुँया तिकुया मुनाच्वंगु तःफुमछि लःया धलं दुगु ब्रह्मपुत्र तःजाःगु गुँ चीकु चीकुं क्वन्ह्याये माःगुलिं थुकिया धार तसकं स्वाभाविक हे खः। थ्व खुसि गनं तब्यासा गनं चिब्या नं जू, कुवाय् च्वनाः जक थ्व खुसि छीमाः। कुवा धकाः याःयागु ख्वातु छेंगुलिं, थन याः धाःगुपति याक धाःगु जुइ। कुवा धकाः याःयागु ख्वातुगु छेंगुलिं गाः वंक पिकं लाक क्वातुक सुयातःगु चिगः द्वंगः खः। बर्खां खुसि बाः वइबलय् कुवा ह्वगनाः मनू चुइके यंकेगु दुर्घटना नं जूगु धाइ। चिकुलां थ्व खुसि बाः मवसे लः अपाः मदइबलय् तब्याथाय् थ्व खुसिया बँय् ताहाःगु कथिं सुयाः तःगः श्यामकर्ण द्वंगः न्ह्याकी। थ्व द्वंगः तःगः, तःफिव ताहाः सिंगःया धलिं चकंक लायाः अले छधी जुइक स्वानाः दय्कातःगु खः। थुकी छकःपाखे च्वका लुइक श्यामकर्ण सलया छ्यं थें च्वंक दय्कातःगु दु। उकिं थुकियात श्यामकर्ण द्वंगः धाल। ब्रह्मपुत्र नां काये मात्रं आः छगू किंवदन्ती लुमना वःगु क्वय् न्ह्यथने। तछि बहाःयाम्ह श्रोतवज्र वज्राचार्य पोतला लामा जुयाः तसकं जाःम्ह व यःम्ह पासा जुयाच्वन। वसपोल छम्ह तसकं जाःम्ह तान्त्रिक विद्वान जुयाच्वन। नेपाः लिहां बिज्याःगु वसपोलं इच्छा प्वंकाः लामा जुइक बिदा फ्वना बिज्यात। अन हे वसपोलयात च्वना बिज्याहुँ, नेपाः लिहां बिज्याःगु खँ छता ल्हाना बिज्याये मते, थन छःपिन्त माःगु तक इच्छा पूवंका बी धकाः लामाजुं माक्व आश्वासन बिया बिज्यात हं वसपोल मानय् जुयाः बिमज्याः। थुकथं गंक गंक सरासर नेपाः सुयाः क्वहां बिज्याःम्ह ब्रह्मपुत्र छ्यं पोतला लामाजुया आज्ञा कथं सुं छम्हया कुवा वा श्यामकर्ण न्ह्याकीम्ह वसपोलयात खुसि छिका बीत न्ह्यमच्यूगुलिं वसपोल खुसिया द्यःने कसाःगा छपु लायाः उकी फ्यतुना बिज्यासें तालय् हंक ताःथनाः जय छलिमा चचा छपु हाला बिज्यासें थःगु चमत्कारपूर्ण तान्त्रिक विद्याया बलं खुसि छिना बिज्यात धइगु किंवदन्ती खँ न्यने दु। थ्व खुसि छिनावसें बानी बिक च्वन्ह्याना वनाः गुम्हं न्ह्यथ्याक न्याफः स्वलेसा गुम्हं लिबाक नागरची बासं च्वनी। नागरची छगू झ्वःम्ह खः, सेंतय्‌सं अड्डायात झ्वःम्ह धाइ। न्याफः स्वबा नागरचिं छन्हु दना वनाः फै व स्यांग्रा जक दुगु छगू सें गामय् जिपिं बासं च्वना। थनं च्वय् वंसेंलि जिपिं छुस्युर थ्यन। छुस्युरय् छता चा हिना। छुस्युर धइगु थ्व ब्रह्मपुत्र व ल्हासा खुसि निगुलिं ल्वाकः ज्यानाः ह्वंगु संगम जूगु थाय् खः। सें बासं ल्हासा खुसियात किछु धाइ। जिपिं छुस्युरं वनाः न्यूटनय् बाय् च्वना। थन गुँया च्वय् ल्वहंयाम्ह भराय् धिकःम्ह भगवान द्यः छम्ह दु। थनं ल्हासा थ्यनेत छन्हु जक मानि। उकिं हथाय् झायाः गनं मदिसे तापाकंनिसें थुम्ह भगवान द्यः दर्शन यानाः जिपिं च्वन्ह्याना तुं वना छ्वया। न्यूटनय् छता बासं च्वना वनाः जिपिं च्यान्दा ख्यः थ्यंसेंलि जिपिं हर्षं विभोर जूगु फयां फये मरु। थन ला जिमिसं सल गया वयाच्वंपिं म्हस्यूपिं व म्हमस्यूपिं आपालं पालाखत धाःपिं नेवाःत खना। थन जिमित झ्वः छुकाः गुर्जुपिंपाखें मंगलात ब्वंकाः छेँय् सगं बियाः थ्वँ त्वंकल। थन थुकथं तिमनि अर्थात् मंगल याये धुंकूगुलिं जिपिं हानं ताःथय् गया वना छ्वया। ल्हासा दुहाय् न्ह्यः ताःथय् म्ह क्वहां वयाः भाखर धाःथाय् न्यासि वनाः थःपिं च्वनीगु झ्वालापालाय् दुहां वना। जिमित च्यान्दा ख्यलय् लँ स्वःगु झाःपिं पुलांपिं नेवाःत सकलें सल गयाः जिपिं सिकं न्हापां तुं थ्यंकाच्वने धुंकल। थ्व च्वसु थन हे क्वचाःगु जुल। आः थ्वयां लिपायु चाहिँ नि च्वसुलय् दकलय् ग्यानापुगु झारा गल्ली धइगु पति च्वसु ब्वने। थौंयात थ्व थन हे दिके।